अहम ख़बर है। सिंध के सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो MQM अगवान ख़ालिद मक़बूल सिद्दीकी के बयान से रद्दअमल साम्हूं आयो आहे। सिंध चवण आहे त ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जो बयान हक़ीक़त के उबतड़ है। JPMC NICVD ऐं NICH कराची जूं 3 अहम इस्पतालूं आहिनि। उन्हनि इस्पतालुनि खे फंड फराहम कया वेंदा। अहम ख़बर अवां सां शेयर कई पिया। सिंध जे सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो MQM अगवान ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जे बयान ते रद्दअमल। ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जो बयान हक़ीक़त जे उबतड़ आहे। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त JPMC NICVD ऐं NICH कराची जूं 3 अहम इस्पतालूं आहिनि। उन्हनि इस्पतालुनि खे फंड फराहम कया वेंदा आहिनि। शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त असां अवाम जी ख़िदमत ते यकीन रखूं था ऐं अवाम जी भलाई लाइ हर ज़रूरी कदम खयां वेंदा। सीनियर सूबाई वज़ीर जो इहो चवणु आहे। बिल्कुल नाज़रीन, अहम ख़बर है। सिंध के सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण MQM अगवान ख़ालिद मक़बूल सिद्दीकी के बयान से रद्दअमल ॾिनो आहे। सिंध चवणु आहे त ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जो बयान हक़ीक़त के उबतड़ है। JPMC NICVD ऐं NICH कराची जूं 3 अहम इस्पतालूं आहिनि। उन्हनि इस्पतालुनि खे फंड फराहम कया वेंदा आहिनि। असां अवाम जी ख़िदमत ते यकीन रखूं था ऐं अवाम जी भलाई लाइ हर ज़रूरी कदम खयां वेंदा। सिंध के सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण MQM अगवान ख़ालिद मक़बूल सिद्दीकी के बयान से रद्दअमल ॾिनो आहे। सिंध चवणु आहे त ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जो बयान हक़ीक़त के उबतड़ है। JPMC NICVD ऐं NICHD कराची जूं 3 अहम इस्पतालूं आहिनि। उन्हनि इस्पतालुनि खे फंड फराहम कया वेंदा आहिनि। असां अवाम जी ख़िदमत ते यकीन रखूं था ऐं अवाम जी भलाई लाइ हर ज़रूरी कदम खयां वेंदा। अहम ख़बर खां अवां खे आगाह कयूं पिया। सिंध जे सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो MQM अगवान ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जे बयान ते रद्दअमल आयो आहे। ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जो बयान हक़ीक़त जे उबतड़ आहे। सीनियर सूबाई वज़ीर जो चवणु आहे JPMC NICVD ऐं NICH कराची जूं 3 अहम इस्पतालूं आहिनि। उन्हनि इस्पतालुनि खे फंड फराहम कया वेंदा आहिनि।